दोस्तों अॼु जी नई अपडेट में तव्हां सभिनी प्यारी प्यारनि खे दिलवारनि खे सिंधी ॿारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पंहिंजावेरी। शायदि को सो लोग ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर कंदा। दरअसल दोस्तों पंहिंजावेरी ड्रामे में नवां अदाकार त कोन एंट्री हणंदा, बहरहाल तव्हां ख़ुशख़बरी इहा ॾींदा हलूं त खजू साहब जी शादी थी रही आहे। जेको रियासत ड्रामे जो डायरेक्टर आहे, इन जे करे रियासत ड्रामो कुझु ॾींहं पोइ न थियो आहे। कल्ह उन जी शादी हुई, ख़ैर सां शादी फाइनल थी वई खजू साहब जी। 2-3 ॾींहंनि खां बाद टे स्पेल जी वरी शूटिंग स्टार्ट थींदी ऐं पोइ ड्रामो रियासत KTN एंटरटेनमेंट ते हलायो वेंदो। बाक़ी रही ॻाल्हि पंहिंजावे ड्रामे जी, इहो तव्हां ॾिसो था धमाके सां एक्शन सां फुल फ्राई हली रहियो आहे ऐं सभिनी खे अखियूं ॾेखारे रहियो आहे हीउ ड्रामो। ऐं ड्रामो बि त ड्रामो आहे दोस्तों, छो त ड्रामे में तव्हां इहो ॾिसो न हाणे कीअं त चाकर ख़ान परेशान आहे, होॾां कीअं हैदर गेमूं खेॾे थो। हैदर बि होशियारु थी वियो आहे, पंहिंजे सौट जा क़ातिल ज़ाहिर करे थो, उनखे मारण जूं कोशिशूं करे थो। इहा बि हिकु वॾी ॻाल्हि आहे। वीडियो पोइ पंहिंजी पुॼाणी ते अगरि अपडेट सुठी लॻे त दोस्तों शाहिद खोसो व्लॉग यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर करे छॾींदा। हीउ अव्हांजो ई पंहिंजो हिकु बहितरीनु चैनल आहे। ठीकु आहे दोस्तों, सुठा प्यारा कॉमेंट बि कंदा। अल्लाह हाफ़िज़।